हमें मूं इतो कूं के देखो, चार-पांच जणों रे हाथ में ओ हैंग करावणो सलटो, सिर्फ पांच जणों रे, छठो आदमी निमो नी। ओने हाथ जोड़न कहूं, थोरे भगवान भलो करी, हावळ करो रो, काले रो ठा नी पड़े, मूं तो कहूं मारो ही ठा नी पड़े, मूं तो हमें मूं ही हूं जाणो के ओ मिटे रो तो बढ़िया वे। कोई गरज नी है मने। देखो, समाज री तो गरज हेंगों नी, मनी पड़ी, थोनी पड़ी, हेंगों नी पड़ी। पण हमें मूं जाणो कां करणो, हमें अपरे दुनिया ने ठा पड़ियो रो ना, हमें अपरे इनमें कोई मन तो इंटरेस्ट है नी, क्यों माळा हूं सूख हूं, कोई मतलब है नी, हमें लड़ाई में कांई घालियो। अने इयो ही हमें लड़ाई कहनी भाई, हमें आपरे नेरा होया करिया, खूब जाओ, खूब आओ, हैंग जगह, मार तो कोई किने प्रति है नी। हमें उण चार-पांच जणा मार तो जोर हाले नी, कोई संपर्क है नी। हमें इयो कहूं जावी, बात तो घूमती घूमती जावी। हमें मूं तो हाथ जोड़न कहूं, ओ हावळ कराय रो, भगवान थोरो ही भलो करी, अन थोरे मने हैंग ठा है, ओरी टाबर कटी भमे धंधे माथे नी, यो नी, तो ए हावळ होई, मोको पक्को मारो वादो है। जो नी करायो, तो एक-एक मरो काम में जाओ, अन पसे यूं ही हो जाई कि हम चार-पांच ही तो रिया है, अन उ जावी जण ऑलरेडी हो जाई है, बीजो कने दुख है नी। तो दो ही बातों है, हावळ कराओ तो थोरे भगवान हावळ करी थोरे घर में, क्यों समाज एक वे हो तो मोटो पुण्य वे। दूजो ऑप्शन होय, मूं यूं नी कहूं, भड़का देन के यूं कह दियो। दूजो ऑप्शन होय कि हावळ नी करायो, तो एक-एक काम में जाओ न थोरो ही नंबर आवी रो बेगो ही, क्यों हमें वो भमती भमती घट्टी तो आवे आ तो। नी सोगन, हालांकि मन तो दुख ही वे के ए ओ गयो। दुख वे। मैं तो होमा फोन करायो, एक तो हूतो है कोमा में। हैंगूं हली तुळी उणीज नोखी थी मो। पूरी दुख री जड़ हुई जो तो। हमें हूतो है, दोई दादो, हालांकि मारो एड़ो गुरु माय सोगन, मारो एड़ो कोई भाव नहीं। मैं तो फोन ही करायो उण बेटे ने, भाई, मूं भभूति दूं री, ले जा, हावळ होणो थारो करम। वो लई बी तो नहीं आयो, तो भाई थारी इच्छा। मैं तो मारो फर्ज पूरो करियो भाई, मैं फोन करायो रो कि आवरो मूं भभूति देऊं री। क्यों हाय तो खोटी देखो किन्नी, ओ तो दोष घणो मोटो है। री बात थोनी मूं कहन जाऊं कि पाप और पुण्य देखो, ओने फलित होते टाइम लागियो पे बाजरी रा दोणा खेत में नोखो नी, तो ओनी ठेटो आवते 2 महीना लागे। हाँ, आ गुजराती हमें आ थैली आली तो आ बेगी पके, बीजो देसी तो मोड़ी पकती। पण हमें काई है कि पहला तो कलयुग न हमें कर युग। कर हाथों हाथ। तो हमें तो घणी टाइम नी लागे, एनारू डरो। मारे कहणो भाव है, कर्म करणू डरो। ईश्वर हूं मती डरो, वो कन्नी दंड नी दे। कर्म हूं डरो, खुद रे कर्म हूं डरो। हाँ, इने प्रायश्चित रो शास्त्र बे-तीन चीजों बताड़ी। प्रायश्चित करने किन्नी मूं को गलती वे री जो उन्हें निगे परी आवे कि आ मारी गलती है, सुधरणो वे। चांस है, पण पासी ऊ हागे र हागे करो जणो हमें कुण उन्हें माफ करे बताड़ो? कोई वन भली मूं क्यों नी वो? तो देखो, मार तो भाई रे आइज कहनी है कि भाई देखो, आ मोरे बाप बेटे रो विषय है, मैं तो आज नी तो काले मैं तो भेळा बेऊं। बाप बेटे रो न समाज रो विषय है, आपे पार्टी। अन बिसलो न तीजो न को थे इनमा इन्वॉल्व मत हो, थोरे सिर्फ टाबरों री ध्यान राखो, घरूं सेटे पाड़ो रा, अन इनमा इन्वॉल्व मत हो। ए तो हेंगो रो, किन्ने को, एक कोई मूं कटी गयो तो एक जणे मन कह्यो, कोई साधु होता, मन के बापसी ओ थोरे, मैं को महाराज, थोरे मठ री ध्यान राखो, मोरे बाप बेटे रे, मैं मोरे घर री, मैं आपे पाटो। बैठा चुपचाप। तो आई कहूं, थोनी घरबारियों नी कहूं, आ मने अनुभव आयो जेड़ो मूं थोने कहूं 3 साल में। के दो मतलब हकरा सड़ता है परिवार में, तीजो आदमी लड़ावी, ओने अलग करी बिकेरी, अने हमें नी जेड़ो मिनख वे न क्यों घर में पार्टियों पड़े जण, थू अटे आव, मतलब नी जेड़ो मिनख जको लोटो भरण लायक नी है, उन्हें गोडे बेवाड़नी, अने उन्हें गरज करनी, दसों री गरज करनी, इन करते तो घरे बाप रा पग पकड़ना हकरा न। पण एड़ो वे नी न मिनखों। तो थे इन्ने काई ना काई दृष्टिकोण देख्यो, मैं तो दो ही दृष्टिकोण देखूं। हो सके मैं तो हालांकि अजे एड़ो नी करियो, पण करणी हमें नी जेड़ा होता जको नी थोरा करना, नोटे बातों गालनी नो, अरे पदरो, कटे कोम पड़े, अपरो घर एक रो न फालतू क्यों करनी थोरा करना। तो मूं तो इतो ज कहूं भाई रे, देखो, के इन रामायण ने घणी मने कोई खारा लागे नी, थो मारी हली श्रद्धा है, कटे गी नी अजई। इयो, अन बापसी री मर्यादा कीकर राखणी, मने अच्छे हूं ध्यान है। इयो, मारे जटे ओरी जगह जको आस्था श्रद्धा है, वो ओटे रोटे पड़ी है। कटे कोई कम होई नी, नी मूं एड़ो हूं। मारा संस्कार है जको मतलब मने अच्छे हूं याद है। तो मूं हमें मूं इयो साऊं के सिर्फ इतो होयो, झूठ तो नी कहूं, है जको फोन रे माथे लिखता न, ओन एक जवाब मिलियो रो, ओ दुखी तो हूं तो करायो, ये जो मारे तो एड़ो नी करनो तो। भाई, मूं तो हमें काई करूं, हमें मूं जाणू जवाब मिलियो रो। देखो, 2.5-3 साल रे मों, देखो, आ तो कोई खेताराम जी री सत्ता हैंग कर री। अन हमें मूं तो इन चीज ने देखो, पॉजिटिव देखूं, नेगेटिव नी देखूं, ओरी लाइन कोई गलती नी, कोई गलती नी। क्यों मारी हो सके, आसोतरे हूं हली अठे जरूरत होती। क्यों, म्हे तीन जणा उठे एक जगह कांई करत, बताड़ो? कोई तीन साधु एक जगह भेळा होड़ा कांई करत उठे? नानक जी नी कह्यो तो के उजड़ जाओ, जठे स्वागत करियो हकरो ओन के उजड़ जाओ, अन जठे बाटा पाया ओन के आबाद रहो, थे कठी बारे मत मरजो, नी बर्बाद करो भळे के नी। तो उजड़ जाओ, हकरा आदमी बीजी जगह जाई तो उठे अच्छाई रो प्रसार करी। तो हो सके म्हारी जरूरत अठे हली होती। इण एरिया में बापसी रो कोई खेताराम जी रो मंदिर नी होतो। तो हो सके इण हारू बापसी ज मने लायो वे, हमें नेगेटिव कहूं, मूं तो कहूं भलो करे वो रोई, पण हमें इतो कहूं कि मूं हावळ वे तो हावळ वे, मूं जाणूं, हमें घणी होयो, कांई करणो हमें। बीजो समाज हूं बहिष्कृत करी उठे तो कोई पाणी को अवकारो ही को देन। हमें 3 साल में हैंग बणायो तो मूं तो जाणूं खेताराम जी री 27 कर रही है हैंग। हमां पर क्यों लोड लेणो, मूं तो बैठो बैठो भाळूं गुरु महाराज कांई करे लीला। अन री बात आवण नी जावण नी, इतो मूं थाने भळे कहन जाऊं कि एक बार आसोतरे कोई JEN, IN, ओ कांई कहे, बिजली घर आळो कोई आयो। और जद लाइटों नी होती, एक जणे कह्यो, भाया मीडिया बापसी तक बात पहुंचाई कि आप इण JEN ने कहो तो लाइट लावी री। बापसी के मूं किणी को कोनी, म्हारी माळा में दम होई तो आपे परी लाइट आवी। तो दिए में घी तेल होई तो सोनणो होई। तो हमें थाने कोई पीळा सावळ देवण नी कोई जरूरत है नी। उठे दम होई तो आपे आवणो ही पड़ी प्रतिष्ठा में, है नी। वाह, तीजी बात कांई काम कहणी है? आपे आपरी पूजा में दम होई, करंट होई, मिनखों रो भलो होई तो आपे आवी, कोई थोरो करणो थोड़ी न काम है। कोई कहणो काम कोनी, भलो होई तो मिनख आपे आवी। बस। आपे क्यों टेंशन लो? अन मैं तो इयां बूढ़ियों नी कह्यो, आ प्रतिष्ठा वे जेड़े बीजो पसे तो म्हारे माथे तो बोझ है ही नी। पसे विरोध किणो? बापसी रो मिंदर करो तो उणरो विरोध है, म्हारो तो है नी। म्हारे माथे तो भार हटियो, बापसी जाणे न थे जाणो। बस इतनी बात है। तो शॉर्टकट में मतलब थाने हजम में हैंग आ गई वेला, म्हारे देखो कोई एड़ो किणे प्रति हमें तो मैं सबों ने माफ करिया रहा, म्हारे प्रति किणे प्रति हमें एड़ो कोई भाव ही नी है। अन मूं जाणूं एक छोटी बात हुणाऊं थाने, कोई साधु होतो, वो तो कोई फक्कड़ होतो। उणने लाई रे कोई एड़ा, कोई हाथे हाथे होता कोनी, आपरे राम जी री धुन में भजन करतो ने एड़ो कमीज मार दे ठा पड़तो। आपरे मस्ती में जावतो तो मेह भरियोड़ो तो, गळी में पाणी भरियोड़ो तो, कादो होतो। कोई नवो परणीजियोड़ो जोड़ो जावतो तो, धणी लुगाई हाथ पकड़ियोड़ा लेन जावतो। उपाड़ो कीर्तन करतो करतो निकळियो, लाई फक्कड़ होतो, घणो ध्यान दियो नी। उ पग हूं कोई कादो उछळियो रो जको बैर भरीजी री। उणने कादो लागो रो, नवो सूट पहरणे होई, आदमी ने माथो फुरियो के भाई, इण भरी री हैंग। उण महाराज रे बे तीन जमाई के भाई, म्हारे बैर ने थे हैंग कादे हूं भरी री। ले हमें कांई करे, म्हारे जो कोई जोर हालियो नी, मुंडो पूंछण रहो ने होया, उण कांई नी कह्यो। घरे गया, घर ही नेड़ो ही जतो। उ डागळे सड़ता था जको उण आदमी रो रपटियो पग जको देख नाळो गड़गड़ गड़गड़ नीचे हैंग करम फूटो रो ने हैंग खत्म तो कोई न अधबिदरो होयो रो। उ बैर दौड़ी उठे, उणने थोड़ो यो साधुओं रो ठा होतो। गी उठी ने, महाराज घणा आगा गया को था। महाराज रे पग झेलिया के बापजी यो मत करो के थे कोई हराप दियो रो जको म्हारे उ तो हैंग एड़ो होयो रो। जणो महाराज कह्यो के थारी म्हारी तो बात ही नी आ तो, मैं कांई करियो? मतलब, थाऊं थारो धणी प्रेम करतो, म्हारी हो सके गलती होती या मने ठा नी पड़ियो, थूं कादे हूं भरीजी, उणने री आई, उण दो थापों पाई, अन मूं प्रेम करूं उणूं, थारे धणी म्हारे थापों पाई, उणने सहन नी होई। हमें ओ तो दोई दोस्त दोस्त रो झगड़ो है, उण में मूं न थूं कठों आया बीच में, अपोरो तो कोई लेणो देणो ही नी है भाई। थारे दोस्त, मैं थारे थाप पाई, थारे दोस्त ने री आई, उण मने दंड दीनो। अन मने मारियो, जण म्हारे दोस्त ने री आई, उणने ऊपर लेने, उण इणने दंड दीनो, हमें ओरी दोयों री लड़ाई रे मों अपोरे कां लेणा देणा? तो एड़ो रहणो अपोरे, मूं जाणूं। बस, अपे मतलब अपोरी खुद री चिंता करणी हरू करो तो वो भगवान मतलब करणी बंद कर दे। इतो मने अच्छे हूं ध्यान है। ए घणा कोई कोई ए कहे, मने उठे कहे के थे यूं कीकर बैठा बेफिक्रा एकदम। तो मैं बेफिक्रो ही रहूं, मने कोई टेंशन ही नी है। तो मने इतो ठा है कि मैं म्हारे बारे में आज दिन तक नी होसियो भाई, म्हारो भविष्य कांई होई। तो उणने होश है, वो आपे जाणे, अपोने अच्छे उणने ध्यान है। मैं तो आज दिन तक सौगन हूं थाने, थे कहो तो मैं कांई कहूं बीजो, छाती फाड़न तो my proof माऊं दईजे नी। हां, पहले दिन 15 तारीख रो नून में कार्यक्रम होतो जरूर, उण दिन जरूर होयो तो भाई झूठ तो नी बोलूं। अन पसे अपोरे घणो कोई करीब रो आयो तो भाई देखो दुख तो होई जाए, बाकी मने आज दिन तक इयो नी होयो के रे हमें मूं हिज जाऊं, कांई होई। जाणो भगवान रे भरोसे आपे करियो कने बुरो करियो नी, मूं जाणो भगवान आपरे हावळी ज करी, बस इतो आपण ठा है। नी मैं आज दिन तक कटी बापसी खेताराम जी हूं शिकायत करी, भाई मारे हाथे क्यों होयो न काई होयो न, कदी नी। जो थाने एक छोटी बड़ी बात हुणाड़ूं, पछे लेट होवे, काई टाइम होवे? आज घणो टाइम नी लूं। आगे एक बार कोई राजा होतो, और गुडे कोई पुरोहित जी होता। राजा रे एक दिन छोकरो कोई मोटियार माल छोकरो गयो। हेंग उदास बैठा चुपचाप, वो पुरोहित जी आया ने हेंगो ही कह्यो के भाई खोटो होयो। ओ के भगवान करे जको हकरो हीज करे। राजा ने री आई, अरे के बुद्धि खराब हुई री, पण मारे तो मोटियार माल छोकरो गयो ने, ओ के भगवान करे जको सही करे। री आई पण उन काई कह्यो नी, के पुरोहित जी ढंग रा होता, यूं हाव दाव जी नी होता। वा बे एक बर भळे निकलिया न राजा री घरवाळी गी परी। घरवाळी गी न भळे हेंग यो बैठा न पुरोहित जी आया न, ओ के भगवान करे जको हावळ हारू ज करे। राजा ने तो झाळ सड़ी पण तोई बोलिया नी, क्यों दुआरती गा लात पावे तो भी खमणी ज पड़े, काई करे? काई नी करे, ठीक है। एक दिन राजा भळे तलवार से करता ने अंगूठो बडियो रो। हेंग यो दौड़िया ने यो करे, ओ के भगवान करे जको सही ज करे। जणो राजा ने री आई के हमें पुरोहित जी, डेरा होमटो, पधारो आप, तोरो काम नी। थन के तोरी बुद्धि खसकी री। लुगाई मरी तो ही भगवान हावळ करे, छोकरो गयो तो ही हावळ करे, अंगूठो बडियो मारो तो थे को के भगवान करे जको हावळ हीज करे। पुरोहित जी के डेरा होमटो राजा ने, वो होमटो नो कह्यो तो वो रोयो बीजो काई नी के हमें ईश्वर करे जको हावळ हीज करे। 11। वा, थोड़ा दिनों राजा एक दिन कटी कोई गोम तरे हम्बिया, किया कोई जंगल में रास्तो भूलिया रा, भूलिया रा, उठे कोई होता वो, कोई देवी री बलि देणी होती उरे। पुराणी पहला री टाइम। राजा ने पकड़िया रा, उरे मकान लेणा देणा राजा हूं। जाया पकड़न हिनोन बीजो करायो। लेन गया, उन फरो बीजो घसियो न राजा रे काई, हम भाई जाओ तो जाओ, बीजो काई ऊभा चुपचाप। ते बलि दे जणो और मूं तो हालांकि समर्थन में नी हूं, पण और जको परंपरा जको है। पूछियो के थारे कीकर छोकरा किता है? जणो उनके छोकरो तो एक दो होता ने एक गयो परो। जणो उनके मड़ी ने भाई छोकरो मोटियार माल गयो तो इना ओंतरा बळिया भाई रोयो वेला, हम ओंतरा बळियोड़ी बलि तो नी देरीजे। हम के ओंतरा बळिया रड़िए काई हम दोन। पछ पूछ्यो थारे घराळी? के घराळी गी परी। तो मोटे आदमी दुखी है, दुखी री बलि कीकर देणी? उन ना दियो के तो के हम दोन आगी जड़े अंगूठे माथे हाथ उनी मीट पड़ी ने ऊ के ओ आदमी खंडित है, कोम रो नी, छोड़ो। खोलिया। राजा आते ही घरे कह्यो के पुरोहित जी ने जो लाओ पासा, है जटी। जण घोड़े लेन फिरिया, खासा दिनों मिलिया, मिलिया ने उनके राजा याद करे ना, हालणो पड़ी पासो। तो के हालो, बेरा आन बैठा आन, के ईश्वर करे जको बढ़िया ज करे। जण राजा कहे, पुरोहित जी, बीजी तो हजम में आई, चलो। पहला तो लागी मनी दोरी लागी, पण बीती घर में जणो ठा पड़ी, पण एक चीज मने हजम में नी आई। जण के काई? के मैं थोन काढ़िया, तो ही थे कह्यो के भगवान करे जको बढ़िया ज करे। चलो, ओ तो मोनियो के भाई छोकरो गयो, घराळी गी, अंगूठो बडियो, अई तो मारी उठे बलि दे देवो। पण इन चीजों मूं बसियो रो। पण थोन मैं काढ़िया, तो ही थे कह्यो भगवान करे जको बढ़िया ज करे। ओ कारण हजम में नी आयो। जण उन पुरोहित जी कह्यो के आप जावत भेळा रेवत, थोरो न मोरो घोड़ो लगभग अपर इतनी 1 फुट री सेटी रेवत। जण थोरे तो अंगूठा बडियोड़ा, लुगाई ग्योड़ी, टाबर ग्योड़ा, थोन छोड़ देवत न मने ओटे बलि दे देवत। नी हजम में बात में, मारी ओटे बलि दे देवत। तो मतलब ईश्वर मने कढ़ायो थोर गुड़ू, तो मारे हारू तो हावळ करियो न। तो मतलब मारो कहणो भाव ओ है के मने हालांकि दोरो लगवा रे, मने काढ़ियो रो, क्यों काढ़ियो? के मारो तो खूब लगाव होतो। पण हमें मूं तो पॉजिटिव लूं, मूं जाणूं और लाई और कोई गलती नी हो, तो यूं ज करायो, मैं बात कही जो। तो ईश्वर कोई चीज करे ना अपर हारू, उनने लास्ट में अपरो मंगल वे, अपन हजम में नी आवे। जड़े अपन दोरी लागे, मारा हाथ यूं क्यों होयो, मारा हाथ, उनो रिजल्ट लास्ट में मूं जाणूं हावळ वे। तो मारो सिर्फ कहणो भाव इतो ही है, हकरा कर्म करो, किनो भलो करो, भलाई देखो, कतई डूबे नी हो। आ है कि हकरो कर्म उगते टाइम तो लागे। भाई देखो, कदे फलित होए, पण फलित पक्को ही होई, आ पक्की है। जो अच्छो या बुरो आज थे करियो, हम थे जाणो काले रो काले रो रिजल्ट आवे तो कदी नी आवे। देखो, वो टाइम लागी, हमें रोवण सीता जी ने लेन गयो, साक्षात जगदम्बा होती तो पछे हराप देन मारियो तो कोनी रोवण ने उठी। टाइम लागी उन्हें, कुल रो नाश होयो, गलत होतो तो होयो, पण टाइम लागी। तो तो मूं जाणूं रावण आपोरे हर आदमी रे मों रावण है, पण हमें बात इती है कि आपोने वो लक्ष्मण रेखा लांघणी नी। लक्ष्मण रेखा काई है? सत्संग, नियम, व्रत, उपवास, ए सब। वहां लक्ष्मण रेखा पार करी तो रावण ले जाई। लक्ष्मण रेखा पार नी करो जद रावण री हिम्मत नी आपोने ले जावण री। रावण माने कोण? रावण कोण? ए जे दुर्गुण आपोरे मोंला, बीजो बारलो कोण? तो जेड़ तक आपे ए नियम में व्रत में रहो, जेड़ रावण नी ले जा सके। तरे तरे रो रूप करने आवी, पण ले जा नी सके। हम लक्ष्मण रेखा पार करो तो ले जावी। तो मूं जाणूं ए नियम जिता ही बणियोड़ा नी, ए आपोने सुरक्षित राखण ने बणियोड़ा।